महाभारत किस्त ॿी। हिन किस्त में ॿुधंदासीं पांडव ऐं कौरव जी परवरिश, शकुनी जो किरदारु, दुर्योधन जे अंदरि वधंदड़ बाहि ऐं जंग जो ॿिज कीअं पोखियो वियो। हर कहाणीअ में दुश्मनी ओचितो पैदा नथी थिए, इहा आहिस्ते आहिस्ते बालिकपण में जनम वठे थी। हस्तिनापुर जे महल में हिक ई छत हेठि ॿ दुनियाऊं पलिजी रहियूं हुयूं। हिक पासे पांडव जा 5 पुट, युधिष्ठिर सचो संजीदा, भीम ताक़त पर पाक दिल, अर्जुन ध्यान हुनर शांत, नकुल ऐं सहदेव सुकून ऐं सम्झ ऐं सभिनी जी दिल में सचाई। ॿिए पासे धृतराष्ट्र जा 100 पुट ऐं सभिनी खां अॻिते दुर्योधन, पर हिक ई सोच, इक़्तिदार। दुर्योधन ताक़त में भीम खां घटि न हो, पर दिल में हमेशा मुक़ाबिलो ज़िंदा रहियो। ऐं जिते मुक़ाबिलो दिल मां निकिरी अना में दाख़िल थिए, उते दोस्ती घणो वक़्तु नथी रहे। उस्ताद आयो सभिनी लाइ साॻियो, द्रोण आचार्य, जंहिं हथ में शागिर्दनि जी तक़दीर हुई, हुन सभिनी खे वीर बणाइण सेखारियो। अर्जुन जल्द ई उस्ताद जी अखियुनि जो तारो बणियो ऐं इहो लम्हो दुर्योधन जे अंदरि हिकु ज़हर छॾे वियो। छो हमेशा अर्जुन, छो न मां? ऐं इते ई हिकु ॿियो माण्हू ख़ामोशीअ सां बाहि में गीह विझी रहियो हो। उहो माण्हू हो मामा शकुनी। शकुनी जंहिं जा लफ़्ज़ तीर खां वधीक तेज़ हुआ। हू रोज़ दुर्योधन जे कन में हिक ई ॻाल्हि विझी रहियो हो, ही पांडव तुंहिंजो हक़ फुरण आया आहिनि। बालिकपण जूं रांदियूं हाणे ख़तरनि में बदिलजी वयूं। भीम खे ज़हर ॾिनो वियो। हस्तिनापुर ख़ामोश थी वियो, पर क़िस्मत अञा फ़ैसिलो न कयो हो ऐं हू बची वियो। इहो हादसो सिर्फ़ु नाकामी न हो, इहो नफ़रत जो ऐलान हो। हिकु ई घर, हिक ई रत, पर 2 अलॻि रस्ता। वक़्तु गुज़रंदो वियो ऐं जिते पांडव सबुर सिखंदा विया, उते दुर्योधन कंट्रोल विञाईंदो वियो। ही सभु जंग न हुई, पर जंग जी तयारी हुई। बालिकपण में हसद, नौजवानी में साड़ ऐं मुस्तक़बिल में रत। ही हो दुश्मनी जो जनम, ऐं अञा त असली बाहि ॿरी ई न हुई। अॻी किस्त में दुर्योधन जी ज़िलत, शकुनी जा पासा ऐं जुआ, जेको सभु कुझु तब्दील करे छॾींदो। महाभारत किस्त ॿी।